चुनाव म सीएम बघेल के बयान ऊपर पूर्व सीएम रमन सिंह तंज कसत कहिस, भेंट मुलाकात म घड़ियाली आंसू बहावत हे बघेल। 15 साल छत्तीसगढ़ म रहिस राम राज्य। आखिरी साल म घोषणा ऊपर घोषणा कर भूपेश बटोरत हे सहानुभूति। अश्लील सीडी केस म जल्द आही कोर्ट के फैसला। दुर्ग म पुतला दहन के दौरान झुलसिस भाजपा के तीन पदाधिकारी, जेमा भाजयुमो के जिलाध्यक्ष नितेश साहू भी हे शामिल। घायल ला अस्पताल म कराए गइस भर्ती। जानबूझ के भाजपा कार्यकर्ता मन ऊपर आगी उड़ेले के जिलाध्यक्ष जितेंद्र वर्मा पुलिस ऊपर लगाइस आरोप। बलौदाबाजार कसडोल म जनपद पंचायत सदस्य योगेश बंजारे ऊपर चाकू ले होइस हमला। गंभीर रूप से घायल योगेश अस्पताल म भर्ती। तीन कांग्रेस कार्यकर्ता गिरफ्तार। बीजेपी अउ कांग्रेस कार्यकर्ता के विवाद के बाद होइस घटना। थाना के अंदर चाकूबाजी के घटना ले एसएसपी दीपक झा करिस इनकार। कोरबा पाली तानाखार विधायक मोहित राम केरकेट्टा ग्रामीण मन संग सड़क म उतर के एसईसीएल के खिलाफ करिस धरना प्रदर्शन। एसईसीएल चिरमिरी क्षेत्र म रानी अटारी विजय वेस्ट भूमिगत खदान के वजह से भारी वाहन ले सड़क हो गए हे जर्जर, प्रदूषण ले ग्रामीण हे परेशान। कोरबा सीएसईबी पावर प्लांट चोरी के मास्टरमाइंड राजा खान पुलिस कस्टडी ले होइस फरार। आरोपी डीजल अउ कबाड़ चोर के हे सरगना। सीएसईबी चौकी पुलिस के दिखिस लापरवाही, थाना म हाथ मलत रहि गइस पुलिस। आरोपी ल साइबर सेल के टीम सीएसईबी पुलिस के करे रहिस हवाले। महासमुंद जेल ले एक कैदी के फरार होए ले जेल विभाग म मचिस हड़कंप। साफ सफाई बर निकाले गए कैदी मुख्य प्रहरी ल चकमा देके होइस फरार। 23 बछर के फरार कैदी नकुल पिथौरा निवासी 1 बछर के काटत रहिस सजा। जेलर ह मुख्य प्रहरी राणा प्रताप ल करिस निलंबित। बस्तर सुकमा जिला के रहइया सहदेव दिरदो अब जल्द ही बड़े पर्दा म आही नजर। बॉलीवुड के फिल्म सबरी म एक्टर राजपाल यादव के बचपन के निभाही रोल। छत्तीसगढ़ के अलग-अलग लोकेशन म फिल्म के कुछ हिस्सा के होही शूटिंग। सक्ती नगरदा थाना क्षेत्र के ग्राम बुढ़नपुर म 3 दिन पहिली लापता होए एक व्यक्ति के गांव के बाहिर जंगल कना कुआं म मिलिस लाश। मौका म पहुंच शव ला बाहिर निकालिस पुलिस। रस्सी से बंधे हुए रहिस शव के हाथ पैर। पुलिस हत्या के जताइस शक। सीतापुर थाना अंतर्गत ग्राम चलता जग नेशनल हाईवे 43 म रेती भरे हाईवा ह सोनतराई निवासी बाइक सवार दू युवक ल मारिस टक्कर। एक युवक ल आइस गंभीर चोट, घायल मन ल अस्पताल म कराए गइस भर्ती।